हेलो संगवारी, सबो संगवारी मन ला राम राम, जय जोहार। संगवारी हो, आप सबो के हेलो संगवारी म स्वागत हावय। वैसन तो ये कार्यक्रम म आप मन के पसंद के गीत ला सुनाए जाथे। तो चला, पहली फोन लेवत हन संगवारी हो। हेलो। हेलो। हेलो संगवारी, सबो संगवारी मन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। हाँ, हाँ संगवारी, आप मन कहाँ ले बोलत हव संगवारी? मैं मदनपुर कवर्धा ले श्रवण कुमार साहू बोलत हूँ। अच्छा, मदनपुर कवर्धा। हाँ, हाँ संगवारी। मदनपुर कवर्धा से। हाँ संगवारी। संगवारी, तो बतावा का का हाल चाल? सब बढ़िया हे हाल चाल हा। आप मन के हाल चाल कैसे हे, ओला आपो बताओ। हमन बढ़िया हन संगवारी। अउ खेती पाती के बुता काम कैसे चलत हे? हाँ, वो काल तो पानी थोड़ा बढ़िया गिरे हे, तो खेती बाड़ी काम हा हो चलत हे। हाँ, हाँ। अउ आज हमार तरफ तो गन्नो रहिथे, धानो रहिथे। हाँ, तो गन्ना म खातू छिंचाई चलत हे, खाद डले। अच्छा, बहुत बढ़िया हे संगवारी। तो बढ़िया, ए बरसा के बेला म आप मन का गीत सुनना चाहत हा? मोला प्रकाश देवांगन के सुना देहू, अच्छा। मोर खेती खार रुनझुन, मोर भौंरा नाचे रुनझुन। हाँ संगवारी, तो आप मन के पसंद के लोकगीत जो है आप मन करा पहुँचत हे संगवारी, सुनाओ। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद संगवारी। धन्यवाद। हेलो संगवारी। जय राम संगवारी। जय जय राम। कहाँ ले बोलत हा संगवारी? मैं नांदघाट कातरबोड़ ले बोलत हूँ दीदी, भाग सिंह राजपूत। नांदघाट? कातरबोड़। अच्छा, हाँ भैया। अउ भैया, बने बने? हाँ, बढ़िया दीदी, ये दे पानी ह तो चोरो बोरो कर दिस पूरा। हाँ, पूरा कर दिस हे भैया। तो कैसे हे आप मन के खेती पाती के बुता काम कैसे चलत हे भैया? भई गे दीदी, उही नलिये उलिये काम चलत हे, दुआरा होके तैयार रहिस हे। हाँ, हाँ। हाँ, पानी भर गे, उही सब नलियात उलियात हवन, अंकुरण आ गे हे धान ह। अच्छा। पानी नहीं गिरही, जाम जाही दीदी। हाँ, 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 सही बात है भैया। हाँ, अउ नहीं गिरही त? हाँ। तो भैया, आज आप मन फोन लगाए हवा, हाँ। तो आप मन के गीत, काय गीत सुने के फरमाइश करे हवा? प्रकाश देवांगन के आवाज में सुनवा दे हा दीदी, मोर खेती खार रुनझुन वाला गीत। हाँ, हाँ, बन जाही भैया। हाँ, हाँ। हाँ दीदी। ठीक है भैया, तो आप मन के फरमाइश के गीत आप मन तक पहुँचत हवा भैया। फोन करे हा, तेकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद दीदी। मोर खेती खार रुनझुन, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। मोर पैरी बाजे छुम छुम, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। मोर खेती खार रुनझुन, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। मोर पैरी बाजे झूम झूम, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। हरियर हरियर बम्बरी मा सोन के खिनवा, हरियर हरियर बम्बरी मा सोन के खिनवा। आगे सांझ सोनहा जा रे हितवा, आगे सांझ सोनहा जा रे हितवा। तैं जा रे गर्रा जा रे, संगे मा पानी लाबे, किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। मोर खेती खार रुनझुन, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। बइहर संग संग मुड़ ढांके चंदा मलमल के लुगरा झांझर, मुड़ ढांके चंदा मलमल के लुगरा झांझर। लजागे जोगनी हा, लुकागे पोखरी हा, किंदर के आबे मोर भौरा रे, किंदर के आबे मोर भौरा रे। मोर खेती खार रुन झुन मन भौरा नाचे झूम झूम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। जनम जीवन के मोर जीवरधन मोर मन के आधार। जनम जीवन के मोर जीवरधन मोर मन के आधार। रानी केसर मोर बगिया के फूल गोंदा छतनार। रानी केसर मोर बगिया के फूल गोंदा छतनार। रहिबो रे दूनों संग संग जस गंगा जमुना समगम। किंदर के आबे मोर भौरा रे, किंदर के आबे मोर भौरा रे। मोर खेती खार रुन झुन मन भौरा नाचे झूम झूम, किंदर के आबे चिरैया रे। हाँ, हेलो संगवारी, आप मन के स्वागत हावे संगवारी, बतावा। ओ संगवारी, राम राम, जय जोहार दीदी। हाँ, राम राम भैया, अउ का का हाल चाल भैया? आनंद नामघाट ले माखन वर्मा बोलत हँव दीदी। हाँ संगवारी, तो अउ का का चलत हे अभी आप मन के बुता काम संगवारी? अब भाई जी का हे कि दीदी, अभी धान उन बुआरा काम चलत हे दीदी, तो पानी ज्यादा हो गे, पूरा बाढ़ आ गे हे दीदी, अभी तो सब आहंगा हो गे हे। अच्छा, बनेच पानी गिरिस हे लगत हे आप मन कती। वो पूरा बाढ़ आ गे हे दीदी, सब नदी नाला पूरा उफान। ओहो, तो फिर कैसे कैसे करत हे संगवारी? अभी तो का हे कि दीदी, अब पानी खाली होय बिना तो बोआई के काम नहीं बने दीदी। हाँ, हाँ, हाँ। अब पानी खाली होही तब बोआई काम चलही। अच्छा, तो अब बुता काम ला तो करेच बर हावय, है ना? हाँ ना दीदी। हाँ, तो आज हेलो संगवारी में आप मन के फरमाइशी गीत का हावय संगवारी? का हे कि दीदी, पंचराम बिरजा के सुनना हे। का हे, पेड़ पौधा लगाए के समय बढ़िया हे दीदी, का हे कि धरती के यही पुकार, पेड़ लगाओ बारंबार, हरियाली से नाता जोड़ो, बीमारी दूर भगाओ। तो दीदी का हे कि 1 जुलाई से 7 जुलाई तक दीदी वन महोत्सव मनाए दीदी, बढ़िया। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो दीदी का हे कि पेड़ पौधा भी लगाना जरूरी हे दीदी। हाँ, जरूरी हावय भैया, जरूरी हावय। अउ वन हावय तो हमर जीवन हावय। तो ठीक हे, आप मन के पसंद के गीत का हावय? पंचराम बिरजा के सुने दीदी। अच्छा, पंचराम बिरजा के। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगा। हाँ, हाँ, ठीक हे भैया, आप मन के फरमाइश के गीत पहुँचत हे आप मन तक, तो आप मन फोन लगाया, तेकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। आप मन ला हमर फोन कॉल शामिल करे बर बहुत बहुत धन्यवाद दीदी। हाँ, हाँ भैया, धन्यवाद। कौन दीदी बोलत हव आप मन? मैं अन्नू बोलत हूँ भैया। पहली बार बात होवत दीदी आपसे। हाँ, हाँ, पहली बार मिलिस मौका, तो आप मन करा बात करे के ही मौका मिलिस भैया। हाँ दीदी, बहुत बढ़िया। हाँ, धन्यवाद भैया। धन्यवाद दीदी। पेड़ लगावव गा, पेड़ लगावव जी, पेड़ लगावव ना। पेड़ लगावव ओ दीदी, पेड़ लगावव ना। पेड़ लगावव ओ बहिनी, पेड़ लगावव ना। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। पेड़ लगावव गा भैया, पेड़ लगावव जी। पेड़ लगावव ओ बहिनी, पेड़ लगावव जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। गर्रा सेनहा लीम बीजा अउ शीशम, साजा सगौन कौहा बिरहा गस्ती बर अउ पीपर। गस्ती बर अउ पीपर संगी, गस्ती बर अउ पीपर। आमा अमली तेंदू चार हो, आमा अमली तेंदू चार चिरौंजी पावव जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। बाग बगइचा जंगल देख के बादर ह करियाही, काबर परही अकाल चारों खूंट मा गिरही पानी। चारों खूंट गिरही पानी गा, चारों खूंट गिरही पानी। आनी बानी ये धरती में हो, आनी बानी ये धरती में अनुपजाबो जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। चारों कोती फुरुर फुरुर सुंदर चलही पुरवाही, सिरतो कहिथौं सुन संगवारी, जिवरा बड़ सुख पाही। जिवरा बड़ सुख पाही गा, जिवरा बड़ सुख पाही। पानी हे सबके जिनगानी, पानी हे सबके जिनगानी, प्राण बचावव जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। हेलो। हेलो। हाँ संगवारी, आप मन, हाँ, फोन लगाए हवा। कहाँ ले बोलत हव संगवारी? मैं ग्राम पिपरलो, जिला मुंगेली, सरगांव ले दीपेश वर्मा बोलत हूँ दीदी। दीपेश वर्मा, हाँ। हाँ, बतावा संगवारी, अउ का हाल चाल आप मन के? सब बढ़िया हे दीदी, आज लगातार 3-4 दिन ले पानी गिरत रहिस हे, सब खेत खार मन भरा गे हे, आज बिहान करे हे। हाँ, हाँ। त उही नक्खा म उही मन ला खोलत हन, पानी निकालत हन, ताकि बीज अंकुरित होवय जल्दी। बिल्कुल, बिल्कुल, जरूरी हवय भैया, पहली ले तैयारी करना, तभे तो हमन ला ओकर मेहनत के फल भी बढ़िया मिलथे, है ना? हाँ, तो बढ़िया तैयारी तो आप मन करतेच हवा। अउ अभी का धान वान के तैयारी करे हवा कि का के भैया? धान वान, धान हवय दीदी, धान डलाए सब खेत मन म। हाँ। लेकिन पानी बहुत ज्यादा ही गिर गे रहिस हे अभी 3-4 दिन ले। हाँ, हाँ। त पूरा जहाँ तक नजर जाथे सब खेत मन पड़िया गे हे, पानी भरा भरा हे। ओहो। उही ला नंगिया के दे तरिया आ रहे नहाए बर, त सुरता आ गे, आज तो मंगलवार हे, फोन इन कार्यक्रम हमार छत्तीसगढ़ के धरोहर गीत मन के फरमाइशी कार्यक्रम हे। नहीं, बने करा भैया, बहुत अच्छा है। अउ ये तो हेलो संगवारी जो है आप ही मन बर भी हावय, आप श्रोता मन बर ही हमन ये सब ला शुरू भी करे हन अउ आप मन के पसंद के लोकगीत ला भी सुनवात हन। तो का फरमाइश हावय भैया आप मन के आज? खेती किसानी से जुड़े, किसानी के दिन आगे हे, धान पान के या तो बारिश से संबंधित कोई भी गीत बजा दहा। हाँ, ठीक है भैया, बन जही। तो धन्यवाद भैया, आप मन ला फोन करा। जी, धन्यवाद। हाँ भैया। खेती किसानी मोर मितानी, खेती किसानी मोर मितानी, इही में मोर परान। घाम मयारू हितवा पानी, भुइयां मोर भगवान। घाम मयारू हितवा पानी, भुइयां मोर भगवान। खेती किसानी मोर मितानी, खेती किसानी मोर मितानी, इही में मोर परान। घाम मयारू हितवा पानी, भुइयां मोर भगवान। हितवा पानी भुइयां मोर भगवान। भारत भुइयां सोन चिरैया, चंदन कस ममहाय, चंदन कस ममहाय रे संगी, चंदन कस ममहाय, चंदन कस ममहाय रे संगी, चंदन कस ममहाय। बार बार तोला बंदौं दाई, सबके करे सहाय, सबके करे सहाय वो दाई, सबके करे सहाय, सबके करे सहाय वो दाई, सबके करे सहाय। तोर कोरा मा जनम लीने, तोर कोरा मा जनम लीने गांधी नेहरू महान। घाम मयारू हितवा पानी भुइयां मोर भगवान। घाम मयारू हितवा पानी भुइयां मोर भगवान। इहें काशी गोकुल मथुरा, इहें चारों धाम, इहें चारों धाम रे संगी, इहें चारों धाम, इहें चारों धाम रे संगी, इहें चारों धाम। तन मन मा एला बसा ले, इही आही तोर काम, इही आही तोर काम रे संगी, इही आही तोर काम, इही आही तोर काम रे संगी, इही आही तोर काम। कतको पापी मन तर गे, कतको पापी मन तर गे, करके गंगा स्नान। घाम मयारू हितवा पानी भुइयां मोर भगवान। घाम मयारू हितवा पानी भुइयां मोर भगवान। हरियर हरियर खेत दिखत हे, करिया करिया बादर, करिया करिया बादर संगी, करिया करिया बादर, करिया करिया बादर संगी, करिया करिया बादर। रिमझिम रिमझिम पानी बरसे, जइसे बाजे झांझर, जइसे बाजे झांझर संगी, जइसे बाजे झांझर, जइसे बाजे झांझर संगी, जइसे बाजे झांझर। ए माटी मा सोना उपजे, ए माटी मा सोना उपजे, इही में खोदो धान। घाम मयारू हितवा पानी भुइयां मोर भगवान। घाम मयारू हितवा पानी भुइयां मोर भगवान। हेलो संगवारी। हाँ, जय जोहार। हाँ संगवारी, जय जोहार। कहाँ ले बोलत हव संगवारी? सांकरा सोमनी, राजनांदगांव छत्तीसगढ़ से नारायण लाल साहू बोलत हूँ मैडम। अच्छा, राजनंद। हाँ, सांकरा। अच्छा, नारायण लाल। हाँ संगवारी। हाँ, मैडम। स्वागत हावे संगवारी आप मन के। अउ का का चलत हे आप मन के? ए, तो पानी गिरत हे, धान वान बोना हे, खेत भाई। हाँ। अब बोआबो, पानी गिरे 3-4 दिन ले। हाँ, हाँ। पानी हर तो अब शुरू होइस भैया, तो बहुत ही ज्यादा गिरतेच हावय, है ना? हाँ, हाँ। एमे थोड़े फसल हर भी हमन के बहुत प्रभाव पड़थे। तो आप मन फोन लगाए हवा, तो आपके पसंद के का गीत हावय भैया? नारायण ध्रुव के जब सुना दूँ, तब श्रोता मन के नाम ले लो। हाँ, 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 ले लेवा संगवारी। सुरेश रामेश साहू हे, जुनवानी स्मृति नगर दुर्ग से, अउ जितेंद्र दास मानिकपुरी हे, हाँ। योगेश सारवा जी हे, अउ ध्रुवाराम साहू हे, मलाजखंड से मुन्नालाल पटले जी के फरमाइश में गीत सुना दूँ। हाँ, हाँ भैया, बिल्कुल। तो आप मन के पसंद के लोकगीत जो है आप मन तक पहुँचत हे भैया, है ना? हाँ। फोन करे तेकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। राम राम। राम राम। मोर भारत माँ के माटी, जेखर हावय बज्जर छाती, जेला कथे रे भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। जेला कथे ओ भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। मोर भारत माँ के माटी, इहाँ देव धामी के डेरा, ठाकुर देव के बसेरा, मनावय गौरी गौरा, सबो घर तुलसी चौरा। इहाँ देव धामी के डेरा, ठाकुर देव के बसेरा, मनावय गौरी गौरा, सबो घर तुलसी चौरा। इहाँ 33 कोटि, इहाँ 33 कोटि देवता हावय थाथी, जेला कथे रे भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। मोर भारत माँ के माटी, बोवय कोदो कुटकी, खावय मउहा घुघरी, पहिरय फरिया लुगरी, खेले घर घुंदिया फुगड़ी। बोवय कोदो कुटकी, खावय मउहा घुघरी, पहिरय फरिया लुगरी, खेले घर घुंदिया फुगड़ी। जेमा खेलत हावय, जेमा खेलत हावय लइका डुडुआ बांटी, जेला कथे रे भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। मोर भारत माँ के माटी, धान के कटोरा कहैं, लक्ष्मी के कोरा कहैं, सुमता के अचरा ओढ़ैं, मया के गांठ। धान के कटोरा कहैं, लक्ष्मी के कोरा कहैं, सुमता के अचरा ओढ़ैं, मया के गांठ जोरैं। कनवा खोरवा, कनवा खोरवा लेड़गा बर मैं लाठी, जेला कथे रे भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। मोर भारत माँ के माटी, जेखर हावय जब्बड़ छाती, जेला कथे रे भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। जेला कथे ओ भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी, छत्तीसगढ़ महतारी जी। हेलो संगवारी। जय राम संगवारी। हाँ संगवारी, राम राम, जय जोहार। कहाँ ले बोलत हा संगवारी? मैं गेरुआ चौक, कोस्टापारा ले रामचंद्र देवांगन। अच्छा, रामचंद्र देवांगन, कहाँ ले बोलत हा संगवारी? कोस्टापारा, गेरुआ चौक, कोरमपाल ले। का गीत सुनना चाहत हा संगवारी आप मन? ए, दुखे दाई के स्वर में हवे, सावन के थोर बुंदिया पनी कस। अच्छा, हाँ, हाँ, ठीक है संगवारी। धन्यवाद। हाँ संगवारी, धन्यवाद फोन करे बर। सावन के थड़ बुंदिया पानी कस ओ, सावन के थड़ बुंदिया पानी कस, मोरी आँखी ले आंसू बरसे। तोर दरस बिना मोर बैरी, कलप कलप मन तरसे। तोर दरस बिना मोर बैरी, कलप कलप मन तरसे। सावन के थड़ बुंदिया पानी कस ओ, सावन के थड़ बुंदिया पानी कस, बरसे, तोर दरस बिना मोर बैरी कलप कलप मन तरसे, तोर दरस बिना मोर बैरी कलप कलप मन तरसे। कोइली बिना अमरैया सुन्ना, मूर्ति बिना मंदिर, मूर्ति बिना मंदिर, मूर्ति बिना मंदिर। तोर बिना ये जिनगी ला कइसे के धरंव धीर, कइसे के मैं हा धरंव धीर, कइसे के मैं हा धरंव धीर। मन के आगू माड़े पतरी म, हो, मन के आगू माड़े पतरी म, जग पीरा ले परसे। तोर दरस बिना मोर बैरी कलप कलप मन तरसे, तोर दरस बिना मोर बैरी कलप कलप मन तरसे। सावन के थड़ बुंदिया पानी कस, हो, सावन के थड़ बुंदिया पानी कस, मोरे आँखी ले आंसू बरसे। तोर दरस बिना मोर बैरी कलप कलप मन तरसे, तोर दरस बिना मोर बैरी कलप कलप मन तरसे। महक बिना मोंगरा के मन नइये, पानी बिना बादर के, पानी बिना बादर के, पानी बिना बादर के। तोर बिना ये जिनगी ला रखंव मैं हा काखर के, रखंव मैं हा काखर के, रखंव मैं हा काखर के। जन जन जहर बोली बोले हो, जन जन जहर बोली बोले, छाती मा मोर हुरसे। तोर दरस बिना मोर बैरी कलप कलप मन तरसे, तोर दरस बिना मोर बैरी कलप कलप मन तरसे। सावन के थड़ बुंदिया पानी कस हो, सावन के थड़ बुंदिया पानी कस, मोरी आँखी ले आंसू बरसे। तोर दरस बिना मोर बैरी कलप कलप मन तरसे, तोर दरस बिना मोर बैरी कलप कलप मन तरसे, तोर दरस बिना मोर बैरी कलप कलप मन तरसे। संगवारी हो, अभी आप मन बहुत अच्छा अच्छा फरमाइशी के लोकगीत आप मन सुना, आप मन फोन करव, तेकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। तो भैया हो, ए कार्यक्रम के तकनीकी सहयोग रहिन भूपत सिंह धुर्वे जी, प्रस्तुति सहयोग रहिस रामविलास पटेल, संचालन में रहेंव मैं अनुसुईया साहू, अउ प्रस्तुतकर्ता रहिन रवि आनंद।